चल तो मैं ओकर जोड़ी कपड़ा लाहँ, दुकान जाबो। चला तो फेर महूँ लाहँ, ले लेबो, दुनों झन दोस्त यार ए, सही रेट लगाही। चला, चला, चला। चला ठीक है। हाँ गा सेठ, मोर दोस्त यार ए, एकला अच्छा अच्छा कपड़ा उपड़ा तो बता दे, कुछ लेबो कहत हे, महूँ ले लाहँ। अभी बढ़िया रेट में मिलत हे, जतका सकिहा ततका उठा के ले जावा। जा तो दे देबे। देख तो, पसंद आत हे? रहे दे, अपने पसंद आत हे, एकर बताया कर। 1110 रुपया हे एमआरपी। तोला मैं केवल 600 रुपया में देत हूँ, लगभग आधा के करीब। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। अच्छा, शर्ट बता दे तो, तब बाद में कैसे मोल भाव करबो। ये देख, तोर बने हे, एक नंबर के ही, एक्सेल साइज हे। हाँ। देख, मन आथे? हाँ, हाँ, पसंद आ गया। एकर 660 एमआरपी हे, अउ ये ना 350 तोला परही। अच्छा। दुनों मिला के 950 होत। थोड़ा सेठ लेस तो कर दे, अब आत हन तोर करा त अब हाँ, हो, कम बेसी घलो देख ना, अब करके। दुनों के आधा आधा कर दे। दुनों के आधा आधा करे? हाँ। तो लेगा ज्यादा हो जात हे। बड़ कीमत हो जात हे, हाँ। तौ कतका कम करके बता ना, घरो ले दे दो। अउ थोड़ा देख तो कम बेसी बना के देख, अब लेना हे तब मन आ गए घलो। चल, 10 रुपया अउ कम दे देबे, 940 दे दे। कैसे भैया? अब कहत रहे तब। सही गा सेठ, तैं अपन देख के आगे रहेन तो तैं वही सेठ मन तो कबेच करथे, जतका म तहाँ जतका तो कोई अपन घर के हेले नहीं करके दे। नहीं, हाँ, हाँ, हाँ। तो ऐसे करत हन ना, एकर 100, कमीज के 100, 200 रुपया देबो कबू। नहीं बनी। ठीक तो, है? ठीक तो, ठीक तो। ए पैंट के 100, अउ ए कमीज के 100, 200 रुपया देबो। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। तैं 200 काबर देबे? ए दुनों ला ना, तैं फोकट ले जा। ता मोर डौकी बर एक ठा साड़ी बता दे ना, ले जाहूँ ओकरो बर। जाओ तो जी, एक ठा लेके आवा। एक डौकी बर बता दो भाई। मस्त है यार। ये भाई के झन देखे ला, इसने ले जा। तू ले जा। हाँ, तो डौकी के लिए जा, ले जा। ये मोर बर हो गए, ये मोर डौकी बर हो गए, अउ मोर लइका बर दे दे गा। तोरो बर दे दे हैं फोकट में, तोर डौकी बर दे दे हैं, अब तो क्या बचा? ए, निपोर महूँ ल झन मार। Oh, no, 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 no. एला घरो ल दे दो, दुकानो ल दे दो, अउ मैं जाके भीख मांगव। Oh, no, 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 no.